छत्तीसगढ़ी वर्सेस बाहरी। जी हाँ संगवारी हो, का लगथे आप मन ला, हमर छत्तीसगढ़ में हीरोइन के कमी हो गए? जे हमर छत्तीसगढ़ फिल्म निर्माता मन बाहर के हीरोइन मन ला मंगा मंगा काम करत हे। छत्तीस एक बार जेकर हाथ पकड़ लेथन ना, त जिंदगी भर छोड़न नहीं। फिल्म में बाहर के कलाकार मन के काम ला लेके हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ह बायकॉट के मांग करत हे। बायकॉट कतना जायज हे, ये विषय में हमन चर्चा करन फिल्म निर्माता राखी दसवानी जी से, जेकर फिल्म सुने होतिस ना, त जी सर, जी सर, जी सर, जी सर कर। मया हो गे तोर से राजा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन बहुत सारा ब्लॉकबस्टर पिक्चर देखो छत्तीसगढ़ी में, मया, टूरा रिक्शा वाला, वो आपके लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, तहूँ कुंवारी महूँ कुंवारा। छत्तीसगढ़ के हर एक प्रसिद्ध कलाकार ला लेके सर पिक्चर बना है, जेकर निर्माता मन जाना संगवारी हो, राखी दसवानी हमर साथ में है। तो सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय जोहार भाई। आप मन सर हमेशा हमर छत्तीसगढ़ ला एक यूनिक और अच्छा मतलब ब्लॉकबस्टर पिक्चर देहो, तो अभी एक नया चेहरा लेके कारण कारी साहब के। नया चेहरा मतलब बहुत गजब के आर्टिस्ट है, बेहतरीन कलाकार है प्राची ठाकुर और आयुष राजवैद के। ये पिक्चर में देखूँ ना तो ऐसे लगी एकदम फ्रेश जोड़ी है, लेकिन कमाल के एक्टिंग करे हैं दोनों। तो नया जोड़ी मिल जाही छत्तीसगढ़ी सिनेमा ला। एमे चर्चा में हीरोइन है सर, लेके कि मुंबई की हीरोइन ऐसे करके, तो ओकर डिसीजन कैसे हिसाब में लो? हमर देश के कलाकार है ना। जी। भाषा सिनेमा बर एक माध्यम है। जी। अभी कोई ला जैसे वो छत्तीसगढ़ में आके काम करे है, कहीं ओला मराठी में मिली तब काम करी। हमन भी चाहतन ना कि छत्तीसगढ़िया कलाकार मन जाके बॉलीवुड में काम करे। बिल्कुल, बिल्कुल। बॉलीवुड साउथ के मन आके काम करथे बॉलीवुड में, तो कलाकार है, बहुत अच्छा काम करे है। और अच्छा बात यह है कि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के, छत्तीसगढ़िया मन के सम्मान करथे। और सर, डायरेक्टर के बात करबो, नीरज जी पहली राइटर रहिस, अभी सुने मात कि अब फिल्म, पहला फिल्म बोलत हे सर, हाँ, तो ओकर बारे में बता दो। नीरज जी बहुत अनुभवी सिनेमा मैन है, सिनेमा बनाथे, तो वो पिछले 25-30 साल से ना कहानी लिखथे। जी। लइका मन के जो सीरियल आथे ना, सोन परी, शरारत, शाका लाका बूम बूम, मोटू पतलू, बिकट अकन सीरियल लिखे है। बहुत अच्छा कहानी लिखथे। मैं ओकर मन के साथ में एकर पहले भी पिक्चर करे रहे हूँ, महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, ओकर लेखक रहिस हे वो, ओकर हमर साथ में मिल के बनाए रहेन। इधर ये पिक्चर के डायरेक्शन वो संभाले और मोला इतना अच्छा लगिस कि इतना कमाल के डायरेक्शन करे है। सिनेमा घर में जब 12 जून के पिक्चर आही ना, अपन देखू सब झन, तो लगही कि एक बेहतरीन डायरेक्टर और बेहतरीन टीम के साथ शानदार काम करे हैं। तो सर, आप समय देवे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और कैसे लगथे राखी दसवानी जी के विचार, आप मन कमेंट करके जरूर बताओ। मिलते हैं, जय जोहार।